सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी हमन घर आ चुके रहेन मॉर्निंग में, एकदम सुबह सुबह। और हमन सुबह ही सफ़र करना पसंद करथन ज़्यादातर। एकदम सुबह सुबह जाबे ना तो रोड भी थोड़ा सा खाली रहिथे और धूप भी नहीं मिले, है ना। तो हमन सुबह ही आए हन और पहुँचे से पहली फ़ोन लगा रहेन घर म, तो चिंटू ऑर्डर दे दिए रहिस हे कि पकौड़े बना के रखना, अइसे करके। लेकिन घर म बेसन नहीं रहिस हे, तो अम्मा बना के नहीं रखे रहिस हे। और अभी पोहा बनत हे। मटर, पोहा मटर देना, 10 का। 10 का नहीं मिलेगा, 20 का आएगा। 10 नहीं चाहिए। तो खुद क्यों खा ले? खुद क्यों खा लो? बेच ले। तो बेचने वाले लोग नहीं खाते, भूख लगेगी तो उन्हीं लोग तो पहले खाएंगे। तो पोहा कौन बनाइस? गोलू बनाइस पोहा। और जीतू जी ह होटल से मटर लेके आ गे। यहाँ तो बहुत सारा होटल है हमर गांव में, और एक से एक के नाश्ता एकदम टेस्टी टेस्टी बनथे। तो जीतू जी पोहा के साथ मटर खाना पसंद करथे, तो मटर लेके आ चुके हैं। अउ जैसे कि होटल के नाम अगर निकल ही गे हे, तो मैं बता देथव, यहाँ के होटल में खाना भी मिलथे, चिकन भी मिलथे। चिकन तो बहुत अच्छा बनाथे। यहाँ के बड़ा समोसा भी बहुत अच्छा रहिथे, चिकन भी बहुत अच्छा रहिथे। और बहुत झन जैसे गाड़ी वाले मन ह जाथे, उमन ह रुक के खाथे भी। और अभी हमन ह पोहा मटर खा लिए रहेन, ओखर बाद फिर चिंटू हर अपन सब मतलब चॉक मन ला पा गे हेवय, जितका ओखर सब रहिस हे पढ़े लिखे के सामान, उमन ला निकाले रहेंव, तो देख डरिस, त फिर ओखर से रहे नहीं जात रहिस हे, त दीवार मन म, दरवाजा मन म लिखत रहिस हे। तो फिर अभी पोछा लगत हेवय, अम्मा पोछा लगात हे, तब तक मैं कहिथंव, "चल, एही मेर लिख लेते हैं," अइसे करके। और सब कोई लिख लिख के दिखात भी रहिस हे, तो अभी ए मेर साफ भी हो जाही, खुंदाए भी नहीं है ना, अभी पोछा लगने वाला है, तो तब तक यही मेर लिख लिए है, पूरा ए से जेड तक लिखे है और अ से यहाँ तक के लिखे है। ये सब मैंने लिखा है। आपने लिखा है? किस में लिखे हो? चॉक। चॉक में? कहाँ है? वाह, आपके इस बॉक्स में तो बहुत कुछ है। पिटारा है, पिटारा। वाह, इसमें कलर चॉकलेट बोल रही हूँ, चॉक है, इसमें वाइट वाला है, ये इसका पेंसिल है, इसमें इरेजर और शार्पनर भरा हुआ है, और इधर कलर भी है, ये वाला सबसे नीचे में। तीन चार पैकेट था, जिसमें से ये दो पैकेट यूज़ कर चुका है, दो पैकेट बचा हुआ है। देख सकते। नहीं खोलो बेटा, उसको रख दो, पेंसिल तो अभी भरा हुआ है। देख सकते हो आप। जिसमें से एक दो यूज़ कर चुका है। तो नहा खा लिए न, ओखर बाद फिर निकलत हन हमन तखतपुर जाए बर। और मोला कुछ कुछ सामान लेना रहिस हे, तो मैं कहिथंव चल जाबो अइसे करके। और आज हमन स्कूटी में नहीं जाने वाला रहेन, मैं बोलत रहेंव स्कूटी में नहीं जान, हमन तोर गाड़ी में जाबो अइसे करके, जीतू वाले गाड़ी में जाबो अइसे करके। तो वो बोलथे नहीं नहीं, मोला स्कूटी में ही जाना है, काबर कि ओला मोर से स्कूटी चलवाना रहिस हे। और आज मोर स्कूटी चलाए के बिल्कुल भी मन नहीं रहिस हे, पता नहीं काबर। ओ दिन तो जब मैं शुरू बार चलाए रहेंव ना, तो एकदम खुशी खुशी चला लिए रहे हंव। और आज मोर स्पीड ला भी देख सकत हव, आज एकदम कम स्पीड में भी चलात हंव, ओ दिन ज़्यादा स्पीड में चलात हंव। डर लगत हे, है ना? भगा ना। आधा किलो एक का? हाँ, एक। पन्नी उन्नी नहीं रखी? पन्नी वाले ना हमारे। देख। कैसे दी? 15 रुपये पौवा, आधा किलो 30 रुपये। ताजा है, देख ले, दे दो। पके पके दिखत हे कुंदरू ह दे हो। ए दे पक गे काय दे? ये दे पक गे हो आधा भैया। अले चल ठीक है, ए दे। 200 रुपया हे। 200 रुपया वाला जान ले बेटा, तो अउ कुछ एक आध किलो ले रही थी तो बेटा, आधा किलो कुंदरू धर भाई। नहीं ला, नहीं ला कुंदरू ला, पक कुंदरू हे। नहीं पकत हे बेटी। कतक होइस दोनों, कतक होइस? अब 30 के होइस हे बेटा। 30 के होइस हे? हाँ। दे तो वाला। दे बेटा। चिल्लर दे रे। इसमें से निकाल के रख लेना सामने में और नाक को पोंछना, इसमें मुंह पोंछना खाने के बाद। खाते समय रुमाल को निकाल के अपने पास रख लेना। आई समझ? फिर रख देना अभी। हाँ। बतात हूँ, नहीं भावे कहिके। लाइट गोल हो गया रे। काय हो माँ? ओखर बेल्ट। तो हमन घर गे रहेन तो एक दिन बस रुके हन, फिर दूसरा दिन सुबह सुबह फिर वापस आ चुके रहेन। और आज चिंटू के स्कूल के पहला दिन है और मैं ओखर टिफिन पैक करत हूँ अभी। और जैसे कि आप मन बोले रहो कि सुबह सुबह उठ के नहा ले कर दीदी ऐसे करके, तो मैं सोचा हूँ, हमेशा सोचता हूँ कि मैं सुबह सुबह उठ के नहा लूँ, लेकिन हो नहीं पाए मोर से, तो नहीं नहात रहें। लेकिन आज मैं नहा लिया। वो टाइम टेबल के कोई ठिकाना नहीं है ना, जैसे कि मैं बोल दियो कि सुबह नहीं नहाओ ऐसे करके, लेकिन मैं कई बार सुबह भी नहा लेता हूँ, ऐसे नहीं है, मोर फिक्स टाइम नहीं है नहाए के। और आज मैं सुबह सुबह नहा लिया, आज मोर बेटा के पहला दिन है, तो भगवान से मैं प्रार्थना करहूँ ऐसे करके, भगवान के पूजा करहूँ सुबह सुबह। और ओखर टिफिन भी मैं पैक कर दिया हूँ। तो रोटी ला तोड़ के डालबे ऐसे कहिस, तो तोड़ के डाले हूँ। और ओखर फेवरेट सब्जी बनाया है मैं भिंडी, और अभी ओला मैं खाना दे दिए रहूँ थोड़ा से हल्का खा, मतलब ओला खिला के भेजहूँ। और मोला ये टिफिन दे के ज़्यादा टेंशन नहीं है, काबर कि ये दुनियादारी म ही नहीं रहे, मतलब एला पेट भर खाना भी खिला दे तब भी से चलथे। तो टिफिन म का दव, एमा नहीं खाए, ओमा नहीं खाए, सब मोला टेंशन नहीं है। एला रोटी सब्जी दे दूँ ना तो ये आराम से खा ली, और हेल्दी के हेल्दी भी है ना, ऐसे नहीं है कि दुनिया भर के बाहरी चीज़ खात है, ऐसे वाले बात नहीं है। तो चलो जात हन अब चिंटू ल हमन स्कूल छोड़े बर। तो संगवारी हो, अभी हमन चिंटू के स्कूल आ चुके हन और ओला स्कूल छोड़ दिए हन और बाहर से खड़े खड़े देखत हन हमन ह। ओला ले गे क्लास म और नर्सरी के लइका मन ह एकदम रोवत हेवय। अभी पहला दिन है आज, तो आदत पड़थे कुछ दिन म। मैं बता नहीं सकूँ कैसे फीलिंग होथे, कैसे लगत तोला? अरे रुकना थोड़ा से, आओ, थोड़ा देर तक रुकबो हमन। चल दिस क्लास में, चल दे, नहीं दिखत है मेरा। 10:30 बजे आ जाबे, पहुँच जाबे, मतलब 10, 10:30 बजे घर से निकल जाबे, 10:15 निकल जाबे। तो 8 बजे क्लास लगही ओखर। लाए बर मोला लाए लगी। सुन ना, जाना पता करबे ऑटो बर, कोई बताही त। देखो ये कहाँ लेके आ गे। नाश्ता करवाए ला है, जबकि घर में खाना रोटी सब कुछ बन चुके हैं, लेकिन नहीं, घर की मुर्गी दाल बराबर। चिंटू पलट के नहीं देखिस हे। तो अभी मैं ह यही सोचत हूँ और जीतू जी से बात भी करत हूँ कि चिंटू ला जैसे ही हमन स्कूल में छोड़े हन, वो पलट के नहीं देखिस। मैं बाय बेटा कहे हूँ ना, तो वो कुछ भी नहीं बोलिस हे। और ये बात के खुशी कि चल स्कूल चल दिस, वो आराम से रोइस गइस नहीं है, है ना। और जीतू जी हर एती बर नाश्ता करवाए ला है और हमन ह अभी ऑटो पता करत हन, अभी तुरंत तुरंत नहीं हो पाथे, लेकिन तब तक मैं अभी ओला खुद लाना ले जाना करहूँ। और मिलथन आप मन से फिर दूसरा व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।